अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मेरे भाइयों, इस दम को अपने घरों में चलाएं। जिन घरों में शयातीन हैं, जिन्नात हैं, जिन जिस्मों के अंदर शयातीन हैं, जिन्नात हैं, हाज़िर होते हैं, कभी दौड़ जाते हैं, फिर आते हैं, हाज़िर होते हैं, परेशान करते हैं, मस करते हैं। आप इस दम को इंशाल्लाह चलाएंगे। जिन्नात के बड़े बड़े शयातीन के सरकश जिन्नात के बड़े बड़े सरदार भी अल्लाह के हुक्म से ये दम सुन के भागेंगे, जलेंगे। इस दम का कोई भी शैतान मुकाबला नहीं कर सकता। नबी करीम हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सामने एक सहाबी आए थे। वो एक जगह से डरे, वहाँ पे कुछ भी नहीं था, लेकिन पत्तों के सरसराहट की आवाज़ आई और भागे भागे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास आए। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने पूछा, क्या वजह बनी, क्यों इतने हाँपे हुए हो, क्या वजह बनी है? तो कहते हैं, या रसूलल्लाह, फलां जगह पे कोई भी नहीं था, लेकिन पत्ते सरसरा रहे थे। तो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाते, वहाँ पे शैतान था। तुम अगर वहीं पे खड़े होकर सिर्फ एक दफ़ा अल्लाह अकबर कह देते तो शैतान वहाँ से भाग जाता। तुम्हें डरने की कोई ज़रूरत नहीं थी। मेरे भाइयों, इस दम को बड़ी मेहनत से हमने अल्हम्दुलिल्लाह तैयार किया है। आप इसको सुने, ऊंची आवाज़ में लगाएं, हैंड फ्री लगा के सुने। दुकान पे, घर पे, जहाँ जहाँ शयातीन की प्रेजेंस है, मौजूदगी है, आप इसको चलाएं। अल्लाह के फजल व करम से इस दम का कोई शैतान भी मुकाबला नहीं कर सकेगा। शयातीन के बाप भी वहाँ से भागेंगे इंशाअल्लाह। आऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर रहीम। अल्लाहु अकबर कबीरा, अल्लाहु अकबर कबीरा, अल्लाहु अकबर, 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 अल्लाहु अकबर कबीरा, अल्लाहु अकबर कबीरा, अल्लाहु अकबर कबीरा, अल्लाहु अकबर, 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 अल्लाहु अकबर कबीरा, अल्लाहु अकबर कबीरा, अल्लाहु अकबर कबीरा, अल्लाहु अकबर कबीरा, अल्लाहु अल्लाहु रब्बिल ला शुरीक बिही, अल्लाहु अकबर, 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 अल्लाहु अकबर कबीरा, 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 अल्लाहु अकबर, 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 अल्लाहु अकबर,
अल्लाहु अकबर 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 अल्लाहु अकबर। अऊज़ु बिल्लाहि समीउल अलीम मिनश शैतानिर रजीम मिन हमज़िही व नफ़्ख़िही व नफ़्ख़िही बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाहु अकबर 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 कबीरा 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 अल्लाहु अकबर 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 कबीरा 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 अल्लाहु अकबर कबीरा। जहाँ जहाँ जिन्नात नजर आते हैं नजर रखें इंशाल्लाह सारे खत्म होंगे। अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर कबीरा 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 अल्लाहु अकबर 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 कबीरा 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 अल्लाहु अकबर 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 अल्लाहु अकबर
अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर कबीरा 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 अल्लाहु अकबर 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 कबीरा अल्लाहु अकबर कबीरा वल्हम्दुलिल्लाहि कसीरा अल्लाहु अकबर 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 कबीरा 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 अल्लाहु अकबर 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 कबीरा अल्लाहु अकबर कबीरा अल्लाहु अकबर कबीरा अल्लाहु अकबर कबीरा अल्लाहु अकबर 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 कबीरा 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 अल्लाहु अकबर कबीरा।